संगवारी मन ला राम राम। हमार संगवारी चैनल म आप मन के हार्दिक स्वागत हे। संगवारी, अब आषाढ़ के महीना आ गए हे, बड़ कुहुक माते हे गा। अरे अतका गर्मी, अइसके गर्मी के लगत रहिस कि अब जी निकली जहाय। पसीना तो मोती सही बूंद बन बन के पूरा शरीर ले धार बोहात रहिस हे गा किसान भाई, का बताओं। अतका धार बोहात रहिस हे कि अइसे लग गइस कि अब तो गए, ए ददा, ये प्राण ह नहीं बाँची का। ओइसने ना, आंधी तूफान आइस, झमझम बारिश हो गइस ना। हा, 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 मन ला बड़ा सिरतोन मा सुग्घर लगिस। लेकिन फेर पानी छोड़े के बाद वही भारी कुहुक शुरू हो गे गा। हाँ, हम बचपना में ददा अइसने कुहुक जानत नहीं रहेन। हाँ, पूरा घर भर, लइका सियान सब हलकान, गांव सब हलकान। अउ हमन ए समय देखथन गा टीवी समाचार म, कभो कभो सेमिनार म, कभो कोनो यूनिवर्सिटी म प्रोग्राम होत रथे त, अभी भारत सरकार के G20 global बैठक वैठक होत रहिस त पर्यावरणविद मन भारी चिंतित हे। ये पर्यावरणविद मन का चिंतित हे, हमर गांव देहात के हम जानबे नहीं करी। देखा, किसानी के बखत आ गए हे, खेत ला जोतत फांदत हन। हमर बचपना में ना हमला ख्याल हे, हम खेत में जावन ना तो अतका रुख राई रहे कि वही खेत म हमन लुक लुक के छिपे खेल खेलन। हाँ, पावत नइ रिहिस हे, देखावल ना पाए। हाँ, पार के ऊपर जान या पारे के भीतरी म 1 एकड़ खेत म करीब 20 ठो, 30 ठो पेड़ रहे, अउ मोटहा मोटहा रहे, कोनो बमनी रहे, कई प्रकार के खैर रहे, जानो जिनिस के पेड़ गा। अउ हमन जान ना अइसे लइका ले खुशी म गा, तो वो मुकया खाई, कसही खाई, तेंदू खाई, हाँ, ये सब खाए के नाले के मजा करे जान। अउ भारी चिखला एकदम पार म आते तो तालाब पार म भारी चिखला, हाँ, चिखला म खेलन कूदन वही म, अरे भारी लपटा, चिन्हार नी ना मिले, वही म जब कबड्डी खेलन तो, हाँ, वही म सब खेलन। अब घर म आयन तो अब धुतकारे गा तो फेर जान तालाब म, तरिया म, तरिया म जान तो उहों तौड़ाई शुरू हो जाए, हाँ, डुबकी मारी, तौड़ाई, अउ बड़ा खुशी अउ निकले का बचपना। गाँव, गाँव पेड़ पौधा, चिड़ई चुनगुन चूं चूं करे, सब कति भारी हरियाली गा, बारहों महीना ओतका घाम नहीं परत रहिस हे, तनतनाए एकदम जी व्याकुल नहीं होत रहिस। हाँ, अब धान जादा पाबो, ओनहारी जादा पाबो, सब जादा पाबो। अब विकास करना हे ना, पैसा चाही, पैसा। त अब रोपा लगात हन, अब छाँव छइहां म ठीक से होवे नहीं फसल, त दू फसल, तीन फसल, अउ ओकर कई प्रकार के कीटनाशक दवाई, रासायनिक दवाई, ओ दवाई, ओ दवाई, खेत खार के नगा भुइयां के बड़ बेड़ा गर्क होगे गा। ओकर उर्वरा शक्ति खतम होगे। हमार जेन किसान के मित्र रहिसे, हमर संगी केचुआ, गेंगरुआ, अब तो दिखे नहीं, कतको पानी डालबे त वो नहीं आवय। तो हम ना अपने हाथ म अपन विकास करे खातिर बर अपन भुइयां के पूरा के पूरा ओका नाश कर डारेन गा। हाँ, सोचे के बेरा हे यहाँ, सोचे के बात हे किसान भाई कि हम किसानी तो करी, खेती तो करी, अन्न उपजाई, धान उपजाई, है ना, दलहन लिही, तिलहन लिही, नाना किस्म के फसल ले, लेकिन थोड़ा प्रकृति के ओर लौट। सियान, प्रकृति ही नहीं रही, त तोर ये धन, दौलत, महल, अटारी, पूंजी, पैसा, कौड़ी, सोन, चांदी, हीरा, मोती, हाँ, अतका संसार तोर कौड़ी काम के नहीं रह जाय। देखथस न, कोनो कोनो समय धरती ह गा पगला जाथे, त थोड़कन अइसे डोला देथे हमन ल, जेका हमन भूकंप कथन। 7.5 के तीव्रता भूकंप आए त हाहाकार, कई ठो गांव ह निपट जाथे, शहर निपट जाथे, जेती पाती तेती दर्रा हो, कोई अतका भारी दर्रा के गांव गांव म समा जाथे, का भीतरी में चल देथे। हाँ, सारा महल अटारी, पैसा कौड़ी, ये सुख सुविधा, सब के सब मिनटों नहीं लगे भाई, मिनटों नहीं लगे, काल के मुंह में चल देथे। हाँ, तब ये भारी भूकंप आगे, लेकिन हम चेतत नहीं हन गा। हाँ, हम आए दिन उद्योग धंधा वाले भी मन उद्योग बड़े बड़े फैक्ट्री लगाथे, रात दिन भोकर भोकर धुआं निकालत हे, आगी निकालत हे, मार आकाश ला गरम करत हे, पूरा अंतरिक्ष गरम होत हे। अब गरम गरम में रहिबे त तोर बुद्धि ह शांत थोड़े होहे गा, गुस्सा नहीं चढ़ही गा। पूरा प्रकृति, पूरा गरम के मारे ना सब। अब किसान भाई ले कहिहा, ए गा, त हमन तो थोड़कन दे, वो 10 एकड़ के खेत म रहिस हे करीब वही 300-400 पेड़, तेला भर त हम काटे हन गा। अब मैं तो अपन गांव म देखथंव गा, ए मुड़ा ले देखथंव त मोको दूसरा गांव ह दिख जाथे। भरभंग पूरा हेल्ला, मन म रौनकते नइ आय, दुख लगथे गा, भारी पीरा लगथे। कोनो कोनो लंग टिमिक टामक, टिमिक टामक पेड़ ह दिखत रथे, ओकरो गइया गति। ओकर का गइया गति? अरे, ओकरो जरी म तो मार रासायनिक खाद आथे, ओला काट डारथे, अउ कुछ भी नइ होवय। त न अब बोइर मिलय, न अब अमली मिलय, न अब आमा मिलय। अब बिसा बिसा के ला के लइका ला देथन गा, वही बिसउहा मन ला। पहिली तो कतका जानो जिनिस गा हर किसान के कोला बारी म रहय। हाँ, बारी कहन ओला, अउ खेती खार म होवय। हाँ भाई, ये सुख सुविधा थोड़कन कम रहिसे, त किसान भाई मन, आप ना भारत सरकार के कृषि विभाग का संपर्क म आवा अउ उनका लंग समझा, उनका लंग सिखा कि प्राकृतिक खेती भी हम कइसे बढ़िया कर सकथन, कम कीमत म प्रकृति ल भी बचा सकत हन अउ अपन विकास ल भी कर सकत हन, हम पैसा भी ल बढ़ा सकत हन। कम पानी म ज्यादा फसल भी हो सकथे, कई प्रकार के फसल गा, धाने भर थोड़े होथे गा, धाने हे, गहूँ, चना के थोड़े होथे। अरे का का फसल होथे, बहुत आनी बानी के फसल, अउ बड़ पैसा भी मिलथे उहू म, अउ खातू माटी नइ लगय। वो, अरे प्रकृति बना, पहले गोबर खाद डालन गा, वही गोबर खाद ला बढ़िया बन के कंपोस्ट खाद बनाथे, अउ कई प्रकार के लिक्विड म आए लगिस आजकल तो अब, हाँ, तरल पदार्थ म लागिस। अब हिमाचल प्रदेश में जाके देखबे ना कि जवान मन कइसे बढ़िया खेती करथे, माटिए नइ हे गा, पानी म खेती करत हे। हाँ, पानी ऐसे बना बना के, पाइप बना बना के। तो हमार किसान भाई मन न उन्नत खेती सीखा, कई प्रकार के कल्चर के खेती आथे। हाँ, अउ भारत सरकार ह एकर बर कतका काम करत हे, त तुमन जा जा के अपन हक के बात ल पूछा, अपन गांव म शिविर लगावा, जम्मो किसान मिलजुल के वो सार किसानी के बात ल समझा, अउ नवा जेन योजना हे, जेन पूरा विश्व ह एक नया प्रकार के शोध करथे, अउ कइसे कइसे बीज लगाथन, कइसे खेती होथे, कइसे कोन बीज म कतका फायदा होथे, सब प्रकार के सिखा गा। पहले पढ़ लिख लेवा किसान भाई मन, है ना? अब पढ़ लिख लेवा, 11वीं 12वीं पास हो गए तो बहुत हो गए है, 10वीं पास हो तभो ले वो सब चीज ला जान डरिहा, पर बिन जाने समझे ना, ये बस वो ला के खातू ल छिड़ दीच, वो दवाई छिड़क दीच, वो दवाई ल डार दीच, अउ पूरा जहरीला मौसम ला बना दीच, हवा ला जहरीला कर दीच, खेती खार में पूरा जमीन गए, जर गे, तो ओकरो कुछ बाँच नइ गे। अब बंजर होत जाथे जमीन मन, अब तो का का घास परवा अतका कन उतरथे, उहू ल जला दे, ओला जला दे, ओला जला दे, त किसान भाई पूरी धरती नष्ट हो जाए ना, त आखिर तुम्हारे ये भारी करे के का मतलब होवय? फेर कथे कोनो कोनो किसान मन, "अरे गा, हमन तो थोड़कन करथन, हमन के का बात हे, ये बड़ा फैक्ट्री लगे, वो धुआं होथे, ये सड़क बनत तब काटत हे, सरकार काटत हे, बांध बर काटत हे, ओकर बर काटत हे, शहर बन गे, का किरवा बरोबर आदमी रहे लागिस, मेट्रो सिटी कहला लागिस, महानगर कहला लागिस, अब विश्व स्तरीय शहर कहला लागिस, जिहाँ देखबे तहाँ आदमी कोलबिल कोलबिल, अब एक के ऊपर एक डब्बा बना बना के घर में रहत हे, मार गंदगी से भरे रथे। अउ महानगर के जीवन में बड़ पैसा हे कथे, अब तो बड़ा महंगा भी तो हो गए हे गा। उहाँ आदमी के आदमी नहीं जाने, आदमी के कोई कीमत नहीं है, उहाँ तो पैसा के कीमत होथे। हाँ, तो वही ले देखा है कि हमरो किसान मन अब लग गए हे, बड़ बात है, पैसा कमाओ, अच्छा बात है, पर ये बखत है ना, पूरा धरती के बारे में सोचे के बेरा है। हम अन्न उपजाई, अन्न उपजाई, अपन सब प्रकार के फसल उपजाई, पर ओहू हमार धरती हर एक दू साल में बंजर मत हो जाए, तइसना हम व्यवस्था ल बना लेही किसान भाई। अउ हमन किसान मन कभू गंवार नहीं होए गा, हमन थोड़ा मेहनत ला करथन, लेकिन उतना रिस्क नहीं उठान, जोखिम नहीं उठान। नवा बीज के ऊपर हम ध्यान नहीं देहन, हम कोई रिसर्च नहीं करन, कोई खोज नहीं करन। फलानवा के खेती में अच्छा धान होइस हे, तो अगले साल हम वो वइसने करे सोचथन। हम ये नहीं सोचन कि ओकर धरती, ओकर भुइयां कइसना रहिस हे, हमार भुइयां आज कइसना हे। पेड़ पौधा, रुख राई सब खतम हो जाएगा किसान भाई, तो ये धरती है ना, कतका दिन जीही, कतका दिन टिकही। तो उद्योग वाला भी मन के सोचे के बेरा हे, नौकरी पेशा आदमी भी मन के सोचे के बेरा हे, बड़े बड़े राजनीति वाला भी मन ला सोचे के बेरा हे, बड़े बड़े डॉक्टर, इंजीनियर अउ कलेक्टर साहब भी मन ला सोचे के बेरा हे, अउ हमार जतका नौजवान साथी उहू मन ला सोचे के बेरा हे, हमर घर गृहस्थी वाला साधु सन्यासी सबका सोचे के बेरा हे गा। धरती ला मिलजुल के बचाए के बेरा हे, सब मिलजुल करके धरती के अच्छा काम करी, अउ आज नहीं नष्ट हो जाए। आगी लागत हे आज सब जगह, पहाड़ देखबे तो आगी लगे लगे हे, उमा देखबे तो आगी लगे हे, खेती खार से सब पेड़ पौधा निपट गए हे, शहर में पेड़ पौधा नहीं, निमगा कंक्रीट के जंगल खड़ा हो गए हे, हैं? ये छड़ सीमेंट के जंगल ह थोड़े बचाही तोला गा सियान, ये सांस ले बर हवा चाही, अउ ये धरती ला ठंडकता भी चाहिए, गरम भी चाहिए, अपन अपन मौसम रथे गा। हाँ, तो ये सब रुख राई ला काट डालबो ना, अउ सब धरती ला प्लेन कर देबो। अब तो धरती हे ना, कोनो दिन पगला जाहे गा। अब पगलाहे ना, अब जानथा तो सभी, शंकर भगवान हा जब डांस करथे गा, तांडव नृत्य, तो ऐसे बताथे भाई, जब तांडव नृत्य करथे ना, तो धरती आसमान सब हिले लागथे, यहाँ से उहाँ तक हिले लागथे, कोई अंतरिक्ष नहीं बाँच जाए, नवग्रह तक नहीं बाँच जाए, अतका भारी तो हिले लागथे। और जब फिर ओकर नाचे दादा, हाँ, ओकर नाचे, त अपने देखे बर नहीं रह जाबे। अरे कुछ काही तोर नहीं, पलक झपकते, मिनटों बात करते करते निपट जाबे। हाँ, त ये सारा विकास ना धर रहिबे। हाँ, कहाँ धर रहिबे गा? बाँचबे त ना धर रहिबे। त अभी हम जी लेब गा, अभी हमार समय म अतका भारी कुछ नहीं होए, हमका तीन फसल लेना है, सब बंजर कर देना है जमीन ला, हमका खातू माटी डाल डाल के हम उपजा लेबो। सरकार फोकट म देथे खाए ला, अब तो आने उपजाना बंद तो कहाँ ले मिलही गा? अरे भारी पैसा कमाही गा शहर म, हैं? अब हमू शहर से ही रहिबो, हमू मनुष्य नहीं करबो, हम नहीं बानी बात, मत माना बात गा सियान भाई। लेकिन एक दिन इसे आहे कि समय ह सबला बात ल मनवा दे है, तो बहुत देरी हो जा रही, अतका देरी हो जा रही कि संगवारी हो, मैं का बात ल बताऊं। अब मैं बचपने से मैं देखत हूँ, ये 50 साल म कतका बदल गे, अतका बदल गे, अतका हाहाकार आ गे, अतका पेड़ पौधा कट गे, अतका जंगल रुख राई कट गे, अतका शहर अउ महानगर बन गे, अतका ज्यादा हो गे कि अतका गर्मी बाढ़ गे, आया बीमारी बाढ़ गे, न जाने का का हो गे। सियान होवा, संभल जावा अउ सुधर जावा। समय रहते यदि सीख लेहा, सब जुर मिल करके धरती ला बचाए बर चला, अब अपन अपन हिस्सा के धरती ला हमन बचाए के कोशिश करी। अपन गांव म, अपन अंगना म, अपन खेती खार म कुछ तो अपन शुरू करी भाई। अपन हिस्सा म जेन कर सकत हन, जेन चार पौधा लगा सकत हन, लाभ हानि ले ज्यादा मत सोचा गा। ठीक है, कुछ जैसे तोर पास 5 एकड़ जमीन है, तो 4 एकड़ म फसल ले ले, 1 एकड़ म रुख राई लगा के ओहू म फलदार कई प्रकार के पौधा आथे, लगा लेवा किसान भाई मन। कोई लंग 10 एकड़ है तो 2 एकड़ लगा ले, कोई लंग 1 एकड़ है तो पार म लगा ले। मतलब जेन तोर हिस्सा बन परत हे, 10%, 25% जेन तोर हिस्सा म अपन पर्यावरण ला बचा लेवा, अपन प्रकृति ला बचा लेवा। तो पूजा करे का मतलब होथे गा? हैं? एक दिन पूजा कर लेता, बात खत्म हो गई? नहीं किसान भाई। और ये सब संगवारी, चाहे राजनीति वाला, मैं सब वाला बात कहत हूँ, अपन अपन हिस्सा के धरती ला अपन अपन जवाबदारी से अच्छा करी, सब मिलजुल के बचाबो, तो ये धरती सुघर रही। और धरती सुघर रही तो प्रकृति अच्छा रही, प्रकृति अच्छा रही तो हम बीमार कम परबो, हम स्वस्थ रहिबो, हम स्वस्थ रहिबो तो हमार घर परिवार अच्छा रही, हमार घर परिवार अच्छा रही तो हमार खेती किसानी अच्छा होहय, हमार खेती किसानी अच्छा होहय तो शहर के व्यापार व्यवसाय बने चलही, शहर के व्यापार व्यवसाय बने चलही तो हमार लइकन के पढ़ाई लिखाई बर बड़े बड़े इंस्टीट्यूट खुलही, बड़े बड़े सब चीज खुलही, ये सरकार के आमदनी बढ़ही, सरकार के आमदनी बढ़ही तो सब सुविधा आहय। तो सब एक दूसर से जुड़ मिल के चलथे गा, कोई अकेला विकास नहीं कर सके। ये बात ला समझे के बेरा हे, गुने के बेरा हे, और मनखे मन ला हमार भुइयां के बारे म अब सोचे के बेरा हे। नहीं सोचिया तो देरी हो जाए, और देरी होए के बाद सोचे के फिर कोई मतलब नहीं रह जाए। जब खेत का चिड़िया चुग जाए ना, तब पछताहा तो का होहय। बांधा ह टूट गे हे, भरे बरसात म ओकर पार का नहीं बांधिया, पूरा पानी निकल जाए, और ओकर बाद तहाँ कुंवार कातिक के बाद सोचिया कि अब बांधा ला बांध दिही, तो फिर पानी बर फिर अगले साल पानी आहय गा। तो समय रहते अपन चेत जाए म सबके भलाई हे संगवारी होवा। तो मोर हाथ जोड़ के सब लंग विनती हे कि ये भुइयां का बचाए के बेरा हे, अब भुइयां के बारे में सोचे के बेरा हे, प्रकृति ला, पर्यावरण ला मित्र बनाए के जरूरत हे, ओकर पूजा करे के जरूरत हे। पूजा करम से भाई, अगरबत्ती जला के नहीं, ओकर बारे में अपन अच्छा सोच के जरूरत हे। तो राम राम, फिर कभू जिनगी के अइसने कुछ गोठ बात लेके आबो।